गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै रियासी जिले दी ते अस दिक्खने आं कि जि'यां कल बी बड़ी धुंध रेही पेदी, ओह्दे कन्नै कन्नै झड़ रेहा, पूरी दिन जेह्ड़ी धुप्प ऐ ओह् दिक्खने गी नेईं लब्भी। जे अज्जै दी गल्ल करचै, अज्ज बड़ी सोह्नी जेह्ड़ी कड़ाके दी धुप्प चढ़ी दी ऐ ते लोक जेह्ड़े ग्राएं पिंडें बिच न ओह् अपने कम्म काज मकाइयै ते कोठें उप्पर बैठे दे न और धुप्प सेका करदे न। और अगर में रियासी जिले दी बक्ख-बक्ख थाह्रें पर गल्ल करां ते इक मुकम्मल जेह्ड़ी धुप्प दिक्खने गी लब्भा करदी ऐ और लोक बड़े खुश न, क्योंकि जि'यां हून पिछले दिनें बी असें दिक्खेआ धुंध जां झड़ होई जाना, ओह्दे कारण लोक जेह्ड़े परेशान हे, क्योंकि ठंडक जेह्ड़ी बड़ी मसूस करा करदे हे। पर अगर अज्जै दी गल्ल करचै, अज्ज लोक एह् बी गला करदे न कि अज्ज जेह्ड़ी धुप्प ऐ, एह् कोटियां स्वैटर नेईं पाने लोड़चदे अज्ज, की के इन्नी गर्मी होई गेई ऐ इस धुप्प दे कारण। ते तुसें गी में बक्ख-बक्ख इत्थूं दे थाह्रें दे जेह्ड़े दक्ख न, ओह् दस्सना कि कनेही कड़ाके दी जेह्ड़ी धुप्प ऐ, ओह् चढ़ी दी ऐ रियासी जिले च। खास करियै एह् इलाके दी गल्ल करां, जेह्ड़े तुस एह् दक्ख स्क्रीन उप्पर दिक्खा करदे ओ, एह् सामनै एह् रणसू को शिवखोड़ी थमां जेह्ड़ी उप्पर जगह ऐ संगड़, एह् ओह्दे दक्ख दिक्खा करदे ओ। कन्नै कन्नै में तुसेंगी गल्ल करां ते इकले पासै जेह्ड़ी मुंडी प्हाड़ी ऐ, एह् गलांदे न कि बड़ी उच्ची थाह्र ऐ रियासी जिले च। इस मुंडी प्हाड़ी दा बी काफी जेह्ड़े एरिये न ओह् लभदे न। तो एह् तुस दिक्खा करदे ओ इत्थै तिन्न टावर अपनी स्क्रीन दे उप्पर। एह् रणसू शिवखोड़ी कोला जेह्ड़ा उप्परला इलाका पेआ संगड़, एह् उत्थूं दे तुसेंगी में थाह्र दस्सा करना। हालांकि रियासी जिले च अगर गल्ल करचै ते सर्दी जेह्ड़ी इस बेल्लै है गै है, पर पिछले साल बी एह् जेह्ड़ी संगड़ दी प्हाड़ी ऐ, इत्थै जेह्ड़ी ऐ बर्फ दिक्खने गी लब्भी ही। अज्ज तुस दिक्खा करदे ओ अपनी स्क्रीन उप्पर किन्नी सोह्नी जेह्ड़ी कड़ाके दी धुप्प ऐ, ओह् चढ़ी दी ऐ। खासकर प्हाड़ियां बी अज्ज जेह्ड़ी बरखा, माफ करेओ, जेह्ड़ी धुप्प कन्नै लिशका दियां न कि धुप्प चढ़ी दी ऐ। और खासकर प्हाड़ियां बी लिशका करदियां न। खास करियै गल्ल करां में एल्लै ते कटरा, रियासी और शिवखोड़ी मार्ग दे उप्पर में खड़ोते दा और बड़ी सोह्नी जेह्ड़ी कड़ाके दी धुप्प अज्ज चढ़ी दी ऐ ते लोक जेह्ड़ी ठंड ऐ ओह् मसूस नेईं करा करदे। जि'यां कल अगर गल्ल करचै, गणतंत्रता दिवस दा ध्याड़ा हा, ते उस ध्याड़ा पर धुंध जेह्ड़ी असेंगी दिक्खने गी लब्भा करदी ही, ओह्दे कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते कल जेह्ड़ा झड़ बी चढ़े दा हा। खास करियै अगर गल्ल करां में, जि'यां बरखा होइयां न, बरखा दा बी जेह्ड़ा काफी असर दिक्खने गी लब्भेआ। ओह्दे कन्नै जेह्ड़ियां ग्राएं पिंडें बिच तुस दिखदे ओ, केईं किस्म दियां जेह्ड़ियां फसलां राही दियां होंदियां न ते फसलें गी बी बरखा कन्नै जेह्ड़ा काफी अच्छा लगदा ऐ। और खास करियै जेह्ड़ी फसलें दी पैदावार ऐ, ओह्दे च बी जेह्ड़ी बढ़ोतरी होंदी ऐ। और अगर बरखा दे बाद गल्ल करचै ते धुप्प बी चाहिदी ऐ, क्योंकि लोक बचारे इ'यै गलांदे न कि बड़ी ठंड होई ऐ, बड़ी ठंड होई ऐ, पर अज्ज जेह्ड़ी धुप्प जेह्ड़ी कड़ाके दी चढ़ी दी ऐ, एह्दे कन्नै ग्राएं पिंडें दी गल्ल करचै ते एह् बी जेह्ड़ी धुप्प लोक कोठे चढ़ियै सेका करदे न। एह् अस रियासी जिले दी तुसेंगी वैदर अपडेट दस्सा करदे हे। बने रवो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै। मिगी ते मेरे कैमरामैन होरें गी देओ इजाजत। नमस्कार।